बात करबो बलौदाबाजार जिला के पलारी विकासखंड के ग्राम पंचायत चरौदा के, जिहां सरकारी रेती घाट म रेत खनन के बात तो सब्बो मन सुने होहा, लेकिन होए वाला अवैध खनन माफिया के बारे म नइ देखे ल मिले होही। जब सरपंच अउ ग्रामीण मन ह रेती घाट के जायजा ले बर पहुंचिन, त पता चलिस के उहां अवैध रूप ले रेती के खनन होवत हे। उहां के सरपंच, जनपद प्रतिनिधि अउ ग्रामीण मन बताइन के ग्राम पंचायत म रोज करीब 15 से 20 हाईवा रेती के खनन होथे। यहाँ पर रेत उत्खनन 15 दिन से चल रहा है, जो अवैध रूप से, मतलब, ठेकेदार अपन दबंगई के माध्यम से चला रहे हैं, बिना ग्रामीण और बिना ग्राम पंचायत के परमिशन के बिना। और जब ठेकेदार के माध्यम से बात करने से पता चलता है कि, मतलब, ठेकेदार बोलते हैं कि हम गवर्नमेंट से, मतलब, इसको ठेका में लिए हैं, तो हम ना ग्राम पंचायत को पूछेंगे, ना ही ग्रामीण को पूछेंगे। जबकि इसके माध्यम से हमें बहुत ज़्यादा नुकसान का सामना भी करना पड़ रहा है। पूरा करार बन गया है रेत घाट, इसमें गवर्नमेंट भी ना हम लोग का साथ दे रहा है, ना ठेकेदार। हमर गांव में न तो पूछे नहीं है, मतलब, जैसे रेती ल चालू करिस त, उद्घाटन करिस तभो नहीं पूछे है। और दूसरा बात, बुलायन हमर गांव स्तर में कि हमरो गांव से कुछ तो, मतलब, यह करके सहारा दे, इसे, मतलब, कुछ भी, मतलब, रोड में रेती वेती, जैसे धूल मिट्टी चलत है, तो ओमे कम से कम पानी वानी के छिड़काव कर दे, इसी के। तो इसने, मतलब, मत कर भाई, इसी के कोला बोले हन, कम से कम पानी वानी दरपा या का कथे, रोड ला सही रूप से बना, ऐसी के। तो ओमे राजी नहीं होइस। ओकर बाद दू चार बार इसने बोले भी हन ओला कि आके तो कना गांव में सलाह ले, गांव के हिसाब से थोड़ा से चल, ऐसे टाइप के। तो वो दबंगई में उतर गे गा कि भाई मैं हा शासन से ले हंव, त शासन ल जानहूँ, मैं हा गांव वाला मन ल नहीं जानंव, ऐसे कहि दिस।